सेवा भायान विनंती कीदे, सेवा भाया हाई वाजा वजायन दिनो, नाईक साहेब आपणे मंडपेम बेसेर अधिकार दिनो, करतानी सजन हो वावाई कळू वावाई। आपणे रातेन ज्योतिराम बापू केलागो, जीवनेरे बदलेरे माई काई काई छ, परंतु आपण सांभाळाचा आणि सोड दाचा, सांभाळाचा आणि सोड दाचा। के भजन पूजन कशासाठी? ई मनख्यार माई मनख्यापणो आये सारू छ। साधू संतेर आचार विचार जर लेतानी चाले तो तोटो वेवाळो छेनी, फायदो वच, फायदो। ए ओ बेटो भजनेरे माई बाबे मावेरा दे रे मारे राम। ए वा भाई वा भाई वा। बेटो भजनेरे माई बाबे मावेरा दे रे मारे राम। आओ बसो भजनेर माई, बादेर माई वेळा छे रे। याडी आज आपण कतराई जर बलाया, ओरकन वेळ छेनी, चलेगी। आणि आपण दुसऱ्या येवणीर माई जाया आणि भजन सांभळे हानू गॅरंटी छेनी, गॅरंटी। कारण संत केलागे भिया, याच देही याच डोळा, पाहावे मुक्तीचा सोहळा। आता जे काहीच करे सगळं आताच करू लागत, मरेर बादेम काही छेनी, मरेर बादेम काही। मरेर बादेम काही छेनी, मरेर बादेम काही। एखादी शेळी कुकडी आवगी तो आपण ओन बेसेतानी ओन दबान काढ जाता, दबातानी। जर मी तो फक्त बाई भियांचं बाई। आणि ये जे एवढी माईचा आताच गजा ताणी चल जावा, आपण जे आयेचा भाग्य लेतानी रातेन बापू केलागो, की आयेर टेमेन बी लेतानी आयेचा, ठिकच लेतानी आयेचा, भाग्य लेन आयेचा सज्जनो, ई करारो भाग्य छ, लारेर जन्मेरो छ। जर आंगेर जन्मेर माई आथो करन जायेर वे तो आब आपण आथो करणो लागे, आब आथो करणो लागे। केलागे, मागेल परिहार पुढे नाहीसे न झाली या दर्शन एक वेळा। संत खोटो कोनी केलागे भियाव। करन केस। करतानी चले। बाबे वेळ मळेवाळ छेनी, बाबे वेळ मळेवाळ। हरि नर देह भगवान दिनोच करतानी वो भगवानेन आपण ध्यान करी चाय करतानी साधू संत केलागे, ज्याने दिले देहदान त्याचे करावे चिंतन। वा भाई वा। काही तो करियो आगाडो जाते महाराज। वा भाई वा। वा भाई वा। वा भाई वा। भगवाने दी हात दिनोच, दी पग दिनोच, एकच जर कमी दिना कतो एक दिखातोय कोनी आळ, समजतोय कोनी आळ, तो सज्जन हो, आवडी वर उपकार, आवडा वर उपकार। आणि वरे सामू आपणो लक्ष छेनी, आपणो लक्ष करा जावच जन हानतो आहे, जर गोडा दुखत जन भगवान भगवान करत, भगवान वेंडो छेनी। आता माल एवढी व्यसना केरन गलाटो ओवळी घालेरो, अतरा वेंडो छेनी सज्जन हो। वर करता साधू संत केलागे, ये जवानीर माई जेते तोणी सर्व ते तोणी सारी काम करतो आवच, आपणे संसारेम कमाई जर करे जवानीम करतो आवच। भक्ती करे हे तो जवानीम करतो आवच। एका हाते मायरो से निकळ जाय बादे भक्ती वे न काम छेनी, भक्ती वे न काम। वा भाई वा। चारी हात पगे ना आंगळी 20। वा भाई वा। हमारे भजनेन सांभळतानी हमारे मंडळी नाई विश्वप्रम भेट बंबन पांडू राठोड, इंदूर सामती 51 रुपया, रमेश फकीरा आरे, इंदूर सामती 51 रुपया, फकीरा धोंडीराम राठोड, याडीरो बेटा, इंदूर सामती 51 रुपया, जयराम आसाराम राठोड, इंदूर सामती 21 रुपया, कमलाबाई लालचंद चव्हाण, इंदूर सामती 21 रुपया, हमारे गोपीनाथ महाराज, इंदूर सामती 21 रुपया, विश्वजीत गजानन राठोड, इंदूर सामती 11 रुपया, रामेश्वर चव्हाण धानोरा, याडीरो जमाई, इंदूर सामती 51 रुपया, गजानन हिरामन राठोड, इंदूर सामती 21 रुपया, बाबूराव राठोड काकडा, इंदूर सामती 21 रुपया, बाबू भोजा पवार, हमारे मामाजी, माजी सरपंच, इंदूर सामती 21 रुपया, सबरे बेटा, धन्यवाद, धन्यवाद सज्जनो। कहीं या तो करिए। हे घडतानी भगवान आपणेन मेल दिनो, पण तमार तमेन काई करेर छ जको आपणेन अधिकार दे नाको, परंतु आपणो अधिकार दुसरो गजायेन लग जाता, दुसरो गजायेन। धावती वेळेर माई एक भजन बोलू छु का, आप याडी चलेगी, आपण हाई लाखो रुपया खर्च करिया, लाखो मंडप घालिया, याडी होटो आयेवाळा छेनी। परंतु दी भाई छ, दी बेटा छ याडीन, दी बेटी छ, परंतु आज याडी केरो अधिकार चारीन चलेगो। याडी करन केरो मुंडेना अधिकार चलेगो का याडीरो महान असो कर्तव्य छ। म नेहमी करतानी कूं छू, आपण समुद्रेर पाणी मोजला छा, आकाशेर उंची मोजला छा, परंतु याडीर माया मोजतो, याडीर माया मोजतो। सण तेवारेन भेन आयेवाळी छ आणि भेन रोतानी भाईन केवाळी छ, भाई भजाई जरा छे रे तो भेनेरो माया जरा कमी रच, माया जरा कमी। एवढी जर याडी गरीब री, रोज राजी करेवाळ जर री, तरी बेटी सारू 10 रुपया कानी होय एक हांडीर माई घालन रखाडा, हांडीर माई घालन। बेटी जळती तपती आय, बेटी कवडी श्रीमंत घरेर जरी री, तो याडी कने रोज 10 रुपया खूप काही महत्व रोज, खूप काही। हा, वो हांडीर वाट खुटगी भिया, 10 रुपयार वाट खुटगी, याडी लाभेवाळ छेनी, याडी लाभेवाळ। वा भाई वा, भाई वा। वा, वा, वा। वा भाई वा, भाई वा। वा, वा, वा। जे टेमेन आपणे घरे माई केवळ आला, वो टेमेन ओर आशा फक्त सण आणि तेव्हारे रच सज्जन हो। एक चोळी आणि एक बांगडी रच, परंतु काही काही भाई वोते तोडी बी पुछेनी, वोते तोडी बी। तेव्हारेन भेन आवाळ छ क नाही, पदर याडी ठालो कोनी मेली करताणी भेन रोताणी कच रोताणी। आणि शेवटी याडी चलेगी, अब जबाबदारी के पर रेगी? भाई पण भुजाई पर, भाई पण भुजाई पर। अरे सज्जन हो, बे बापेरे जागे भगवान मेरा गे रे। वा भाई वा, भाई वा। बे मारोड़े बाबा मारे यारी परारी। वा, वा, वा। मेरे बाबा तुझी बापेरो अधिकार भाईन देना की सज्जन हो। अब भाई आछे जर रिये तो भेनेरो दुःख काई छ, हाई कट जाव छ। कारण साधू संत कच, भेन आणि भाईरो नातो काई छ कोनी सज्जन हो। हाऊ नातो आपणे समाळेरो कर्तव्य छ, आपणो कर्तव्य। चले गे रे याडी बाप तुझे बेला बारा। वा, वा, वा। हे बाबा देव रे सना देवारा। हा, हा, हा। भावी मारे पुरता मारो कार्यक्रम आता जो वेगो म आसु जाहीर करू छु। करताणी।